कर एमएलए एमपी मान जैसन के पल्लव लोचनदास कामाख्या प्रसाद तासा ईमान कोनो हमार जाइत नाय लगान ईमान जे बीजेपी जाइत हुई जाए बट स्टेफान ग्रुप के सदस्य एक जन मेन पद कर आदमी बोल है जो स्टेफान ग्रुप कर कॉन्फ्रेंस लगे कोनो यूनिफिकेशन कर कॉन्फ्रेंस नहीं लगे। हाँ यूनिफिकेशन लगाए को आदमी मान के बुड़बक बना था स्पेशली उठा तो जोसेफे बागरा इनिशिएटिव ले है यूनिफिकेशन के जोन आदमी जोन दादाई होय पारले बापो होय पारे যদি जाइत लाई काम नहीं करे ओके हमें कितियो समाज में हमें जगह नहीं देबे एटा लगे हमर चैलेंज थाके लाई तो मन के एमएलए नहीं बनाए एमपी नहीं बनाए बुत के मन যদি हमार काम नहीं करबाए जाइत केर होले नेक्स्ट इलेक्शन में मन के डायरेक्ट आउट करबई एटा हमें कितो आइट्स के द्वारा से गोटा आसाम में हमें इकारले प्रचार करे हमें शुरू कर दी। आज हमरे गण समावेश हमार এটা গেলাক साल से जारी है এটা कोनो नतून बात नहीं लगे। आज हदौ असम आदिवासी छात्र सन्था के हुईकोन आदिवासी के हित में आदिवासी के दाबी के पूरा कर खातिर से ये गण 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 समावेश और शुरू हो है गण हुंकार के इकार से भी और भयानक करबई एहले करबई। डेमोक्रेसी के हमें बुझिला और डेमोक्रेसी हमार जात के कल्चर में है हमार खून में है हमार ब्लड में है इकरे जरिए से आज गोटा ये भारत में दिखाती है हमारे आदिवासी के जात के ऊपर ही अत्याचार हुआ थे और विशेष कर आसाम के आदिवासी के ऊपर अत्याचार हुआ थे इके हमें कितियों मान लेक नहीं पारेल जेहेतु आसाम के एखान के युवक युवती मान आसाम के आदिवासी यूथ मान आसाम के आदिवासी स्टूडेंट मान एखान जाइकु नाहेन वो जाइकु नायक के खातिर से मैं जेहेतु आसाम के प्रेसिडेंट होय करनाते जेहेतु आसाम के आदिवासी मान के एखान एसटी के दरकार है एसटी के जरिए से हमार आदिवासी मान के फंडामेंटल राइट बची फंडामेंटल राइट कर अनुजाई हमार अधिकार के पाबे से मकसद से आज 1996 से आशा जखन से जन्म हलक आज ओकरे साथ साथ आदिवासी मान कर लगेन आसाम कर लगेन ये आंदोलन के हमें जारी रखी जब तक एसटी नहीं पाबे तब तक आसाम में हमने कर गण हुंकार होते रहे। तो आज ये प्रोग्राम के जरिए से एक नंबर में हमारे ये प्रोग्राम के जरिए से सरकार के दाबी जनाए खोजिला एक नंबर में आसाम के रहल आदिवासी उरांग मुंडाल संताल खाड़िया के जल्दी से एसटीकरण करे लगी जेहेतु हमने जेहेतु आदिवासी लगी आदिवासी माने ट्राइबल ट्राइबल माने भूमिपुत्र भूमिपुत्र माने indigenous people of India जो तो indigenous people of India लगी होले ट्राइबल के कालाई आसाम सरकार हस्तक्षेप कर रखे केकार अधिकार में ओकर क्वेश्चन के आंसर देख लगे आसाम सरकार। साथे साथ दुई नंबर में हो माटी के अधिकार जेहेतु प्रोटेक्टेड क्लास बोललाक हमार आसाम के बात के आसाम के आदिवासी जो प्रोटेक्टेड क्लास लगे चैप्टर 10 के धारा में तो आसाम के आदिवासी के माटी के कालाई उच्छेद करा थे बागान कालाई वैक्सीन करा थे भारत सरकार और आसाम सरकार इकर आंसर देख लगी। आज हमार आसाम में रहल आदिवासी बागान के रहो बस्ती के रहो सब कोई के एक एक बीघा बागान के आदमी के एक एक बीघा माटी के पट्टा मियादी देख लगी और माटी के सायर हिमा के दिखाई देख लगी सीमा समझाई देख लगी खाली पट्टा दिले से ना हो कारण वो पट्टा में डुप्लीकेटो हो पारल सेकार से हदौ असम आदिवासी छात्र सन्था से स्पष्ट बोला थी आसाम सरकार निजे कही रहे बागान के आदिवासी मान के पट्टा देव कयटा मान डिस्ट्रिक्ट में पट्टा भी दे है वो पट्टाटा ओरिजिनल लगे ना डुप्लीकेट लगे एखान कोनो ठीक ठिकाना नहीं है कारण वो माटी दी कोन घरों बनाए नहीं देहन और घर के जो सरकार से आवा तो घर अलॉटमेंट घर बनाए के लिए इतना परमिशन इतना आलोचना काले दरकार है से भारत सरकार के काय खिजेला आसाम सरकार के काय खिजेला भारत सरकार जो एक नंबर बाखिंदा लगे आदिवासी तो आसाम के उरांग मुंडा के चीन पाए लगे मोदी सरकार जो चीन नहीं पाए आसाम के आदिवासी उरांग मुंडा के होले काल हमनियो बाध्य हो जाबो मोदी सरकार के हमें नहीं चीन पाबो। आज के एमएलए एमपी मान जैसन के पल्लव लोचनदास कामाख्या प्रसाद तासा ईमान कोनो हमार जाइत नहीं लगान ईमान जे बीजेपी जाइत हुई जहान मान ईमान बीजेपी जाइत बन जहाँ जे भी करा था कहाँ भी जाता है खाली बीजेपी लाई काम करा था लेकिन हमार जाइत लाई उरांग मुंडा संताल खाड़िया उड़िया लाई कोनो नहीं करा था। आज जो ईमान कोनो करता है होले उड़िया भाषा 8 शेड्यूल में आज इलेक्ट्रिक सब्जेक्ट में जगह पाता है सांताल भाषा 8 शेड्यूल में आज इलेक्ट्रिक सब्जेक्ट में जगह पाता है उरांग मुंडा भाषाटा 8 शेड्यूल में जगह पाता काले नहीं पा था ईमान हुमान के काले भेजी हम एमपी उमान के सरकार के बताए के एमपी बनाए के भेजी लेकिन सरकार के नहीं बताए उनका करा था आदिवासी जात के सिर्फ ठका था ठाके के तो मन के एमएलए नहीं बनाए एमपी नहीं बनाए गुत के उमान जो हमार काम नहीं करबाए जाइत केर होले नेक्स्ट इलेक्शन में उमान के डायरेक्ट आउट करबई एटा हमें किंतु आज के द्वारा से गोटा आसाम में हमें इकारले प्रचार करे हमें शुरू कर दी जे होई होई जोन आदमी जोन दादाई होय पारले बापो होय पारे যদি जाइत लाई काम नहीं करे ओके हमें कितियो समाज में हमें जगह नहीं देबे एटा लगे हमार चैलेंज। साथे साथ जितो डुलू चा बागान के इवेक्शन कोनो सेंट्रल से कोनो एयरपोर्ट अधिकार से कोनो नोटिसो नहीं देहन और वहाँ डायरेक्ट बागान के इवेक्शन काले करवाए जो इवेक्शन करे के प्रथमत हमार बागान के आदिवासी मन के सेटलमेंट करे लगी। वहाँ कर माटी सेटलमेंट होए लगी, वहाँ कर बागान कर आदिवासी मान कर जितना आदिवासी सोशल ऑर्गेनाइजेशन है उमान से सरकार ट्राइपार्टी टॉक होए लगी, एग्रीमेंट होए लगी। उकर पछे का करे खोजे थे करो, एयरपोर्ट बनाए का बनाए बनाओ, उकर हमें कोनो बया नहीं पाती, बनाओ ना डेभलपमेंट করক আমি ভাল পাও। ডেভেলপমেন্টর নামত যদি আদিবাসীক মার্ডার করে আমি তো মানব পারিম নাকি? মানবই বলা তো মানবই কিন্তু না মানবই। हमें दोसरा कर बाप कर माटी नहीं लौटे उठा, हमार नाना नानी भांगाल माटी लगे लगे ना नहीं बागान हमार लगे कि नहीं? सेकार से बागान कर माटी, फॉरेस्ट कर माटी, आदिवासी बैठाल माटी এটা আমি পাইকে লাগি, ইকার মাটি कर पट्टा पाइके লাগি कोई न था सरकार के उघराई के फेंकबई, এটা हमार आदिवासी के चले। सेकार लाई ई मीडिया के जरिए से गोटा भारत के आदिवासी के अनुरोध करे खोजन चला, गोटा भारत के आदिवासी एकता होबई, एकता होई कौन? भारत में जितना ही आदिवासी के अगेंस्ट में काम चलाती ओके हमें ठीक ठाक करबे। एक नंबर में तो बिरसा मुंडा के घाव, बिरसा मुंडा के घारे में इतना माने नेग्लिजेंसी काम चाहिए, ओटा मैं प्रैक्टिकल निजे जाए कौन दी का हो सेकर से जोटा में सबसे साउंड दिकुन बोला थो। सेला प्यारे भाई बहन मान आदिवासी राइज मान, आज हमें छोटो छोटो बुस्ती में हमें नहीं ठकाबोई, क्यों मन हमें ठकुआ था, हमारे बीच में झगड़ा लगवा था, उगला के थोड़ा सोचा समझा और एक मेन स्ट्रीम में आए कोशिश करा। जेहेतु स्टेपान ग्रुप एक ग्रुप बिल्कुल है तो आज वो बाटा स्टेपान ग्रुप के सदस्य एक जन मेन पद के आदमी बुल है, जो स्टेपान ग्रुप के कॉन्फ्रेंस लगे, कोनो यूनिफिकेशन के कॉन्फ्रेंस नहीं लगे। हाँ यूनिफिकेशन लगाए को आदमी मान के बुड़बक बना था, स्पेशली उठा तो जोसेफे बागरा इनिशिएटिव ले है यूनिफिकेशन, यूनिफिकेशन के तो कोनो यूनिफिकेशन नहीं लगे। लेकिन स्टेपान ग्रुप के सदस्य स्पष्ट बढ़िया बुल है जो उठा तो स्टेपान ग्रुप के कॉन्फ्रेंस लगे। उकार ग्रुप में जो कोनो आदिवासी जात है की बा करात है ओके है, हमने के पूछ रहे हैं जे तो खराब पाबा नहीं बोल रहा है, तो स्टेपान ग्रुप कर हुआ कॉन्फ्रेंस हुआ थे हुआ हमारे खराब के बाइक कर कोनो बातें नहीं हुआ थे। स्टेपान ग्रुप कर कॉन्फ्रेंस हुआ थे तो स्टेपान ग्रुप ऑब्वियसली जाओ, और जे माने स्टेपान ग्रुप कर फॉलोअर्स लगाए ऑब्वियसली जाए, शिकार हुआ हमारे कोनो ऑब्जेक्शन ना है। कारक जैसन करत कारक स्टेपान ग्रुप जैसन चाहे उरकम कारक हमार कहे लगा ना है। लेकिन हमें आज यह मान कर दोहराई से कहे खोजेला जो आशाटा यूनिफिकेशन हो जाते जैसन पनारी कर मीटिंग कर हिसाब से वो मीटिंग के सम्मान राय कौन जेता दुयो टीम बैठ को एक टाइम जगह टाइम ले रही जे जनवरी महीना में हमने एक टंग करबे, तो जनवरी महीना के निश्चय मान ध्यान में रखो और जनवरी महीना के सम्मान दी कौन वो पनारी कर मीटिंग के सम्मान कर कौन एकत्रित होके मन निजे चेष्टा करब, ओकर में हमने सब दिन स्वागत करें। लेकिन वह ठाट शक्ति तृतीय शक्ति जाते मन कर बात सुनकुन जाते मन काम नहीं काज करो, कारण दूसरा कर काम बात के लेकुन काम करवा है लेकिन यूनिफिकेशन कितिया ना हो। हमने तो हमार टीम कर हमने नहीं रिक्स लेवा थी, दूसरा कर कोनो हमने के सहायता कर दरकार नहीं है, कारण हमें कर संगठन हम ही चला थी, दूसरा हमें के तो नहीं चलाते हैं। सेरकम ओहमान कर ग्रुप टाकर उमान निजे रिक्स लिकुनाओ और जैत कर हित में लेकुन काम करो, निश्चय यूनिफिकेशन जल्दी से हुई। यूनिफिकेशन कर नाम में जाते और फ्रिक्शन नहीं करो के हमार विशेष अनुरोध रहलक। ओटा स्टेपान ग्रुप कर करा था 10-11 करक हमार वहाँ कोनो कहे लगाना के, लेकिन वहाँ प्रोग्राम कर कौन जाते हमार ग्रुप के जाते मान बदनाम नहीं करक, एटा हमार माने मन से अपील रहलक।